भइल बा हाला मुँह हाला में, भइल बा हाला मुँह हाला में, काहे रोवताड़े रे पूजवा बैठी के दुताला में, बैठी के दुताला में। भइल बा हाला मुँह हाला में, भइल बा हाला मुँह हाला में, काहे रोवताड़े रे पूजवा बैठी के दुताला में, बैठी के दुताला में। ई ना समझिए कि बानी बेसहारा, सबके सहारा देले ऊपर वाला, सबके सहारा देले ऊपर वाला। भइल बा हाला मुँह हाला में, भइल बा हाला मुँह हाला में, काहे रोवताड़े रे पूजवा बैठी के दुताला में, बैठी के दुताला। गरीब आदमी बानी, ढोलक के सहारा अपना 6 बच्चे के पाली ले। हाँ तो हम तो ये कब कितना लोग बा, ये गरीब के थोड़ा मदद आप लोग करी सबे। हाँ यानी कहो तारी कि जनी जाई बहारा कमाए, अरे बात तो हमार मानी रजऊ, अरे जनी जा तू बहारा कमाए, अरे बात तो हमार मानी रजऊ। आ छूटी जाई अब सारा परेशानी, लगा द के रवानी रजऊ। छूटी जाई अब सारा परेशानी, लगा द के रवानी। कहला हमारा नहीं केरी केला लागी, आनी बरखा आवता तो केला सब ढह जाता, केला ढह जाता। हम जाते सऊदी। ए भैया हम जाएगा सऊदी। अब देखिए भैया, तो जो सऊदी से कमा के आवता उनके परिवार क्या कहले है, अरे सऊदी से सैया जी आ गइल, सऊदी से सैया जी आ गइल, सऊदी से। अब बनी मकान हम खोलब दुकान, अब बेचब पान खाम छोहारा बादाम। सऊदी से सैया जी आ गइल, सऊदी से। हम कैनी हफून सैया लिहल न सुनी, आ चली अल यही जून सीना भइल दूने दून। सऊदी से सैया जी आ गइल, सऊदी से। शादी के बाटे पलान कुटवाए मंसूरी धान, आ चली अल सवांग सऊदी। और सऊदी से अला भैया पैसा बा तो गर्मी नहीं रुका, चार संगतिया लिया, कब खड्डा सिनेमा देखे, कब शीशमा फिल्म देखे, कब पनिया मछली भुजा खाए, कब हे ढाला, कब हो चोरा मार डील होता। आ जब सारा नोटी और आगल तो मौगी क्या कहत बा, केकरा खातिर करब भौजी अब हम परब, सैया अरब छोड़ लेना, ये रजऊ अरब छोड़ लेना। तो घूमी घूमी बेचे लगल है बरफ, सैया अरब छोड़ लेना। अब तहला देह लग कहले मतलब आज पैसा बा भैया तो ऐसा हिसाब से खर्च करी कि अफसोस ना, मारी गलत जगह खर्च हो जाई, बाद में अफसोस आई कहाँ से कहाँ काम कर देनी।